नमस्कार, मैं हूं शशि कुमार। आप देख रहे हैं रांची क्लब टीवी में आप सभी का स्वागत है। तो झारखंड की राजधानी रांची के नामकुम स्थित खोजाटोली में आयोजित राज्य स्तरीय मैया सम्मान योजना कार्यक्रम इस बार होने जा रहा है और इस मुख्य अतिथि झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन होने वाले हैं। तो चलिए वीडियो के बने रहिए लास्ट।